किन्नी डोगरी आंदी ऐ। वैसे आंदी तुसें गी ऐ, मगर में किश ऐसे डोगरी दे लफ्ज पुच्छने न जिसदा जवाब दिक्खने आं तुस दिंदे ओ, क्योंकि ओह् कुछ ऐसे डोगरी दे लफ्ज में छांटे न जेह्ड़े कि साढ़े रोजमर्रा दी जिंदगी च, मतलब डेली जेह्ड़े ऐ, ओह् इस्तेमाल होंदे न, घरें च बोले जंदे न। ठीक ऐ, ते दिक्खने आं फ्ही कुसी कुसी आंदे। मेरा पैह्ला जेह्ड़ा डोगरी दा लफ्ज ऐ जिसदा जवाब तुसें मिगी देना ऐ, ओह् ऐ छंदा। ठीक ऐ, ते कुसी कुसी पता ऐ भाई छंदा कुसी आखदे न? दिक्खने आं, फिलहाल में थुआढ़े कमैंटें दा वेट करना। पार्थ बरोल होरें हैलो भेजेआ। हैलो जी, जय रविदास गुरु जी। उत्कर्ष जी, अक्षित राजपूत जी, बिल्कुल जी, तुस जवाब देई सकदे ओ अपना। हां, संजय चलोत्रा होरें बिल्कुल स्हेई जवाब दित्ता ऐ। होर झलक मनी जी, बिल्कुल तुं'दा बी स्हेई जवाब ऐ। में बाद च जरूर स्हेई आंसर सनागा, मगर जेह्ड़े जेह्ड़े सानूं स्हेई जवाब देआ ने, पैह्लें में उं'दा नांऽ जरूर लैगा। बहुत बधिया जी, बहुत बधिया। जै माता दी सारें गी। हैलो, हैलो, हाय। बट में चाह्न्नां जी तुस डायरैक्ट जेह्ड़ा मिगी आंसर देओ ते बड़ी चंगी गल्ल ऐ। वंश गेमिंग, तुं'दा बी जवाब स्हेई ऐ। पैह्ले पंज जवाब में स्हेई पढ़गा। तिन्न जवाब मेरे कोल आई चुके दे न। उसदे बाद में, हां, इनफाइनाइट गेमर जी, तुं'दा बी स्हेई ऐ। बधिया, बधिया जी। नैक्सट, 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 पंजमां, पंजमां केह् ऐ? हल्ले मी पंजमां जवाब निं आया ऐ। हैलो, हाय, तुसें सारें गी जै माता दी, जै गुरु जी। हां, अक्षित राजपूत। ते एह् फिलहाल मेरे कोल पंज जवाब आई चुके दे न। ते उसदे बाद जेह्ड़ा ऐ, हून में तुसेंगी सनाई ओड़ना, छंदा दा मतलब होंदा ऐ रिक्वैस्ट करना, तरले मारना, मिन्नतां करना। ते पंज जवाब साढ़े कोल जेह्ड़े स्हेई आए हे, ते एह्दा मतलब, हां, तुसेंगी डोगरी आंदी ऐ, ठीक ऐ। ते अगले 20 में तुसेंगी पुच्छना, जिं'दे जवाब हल्ले बी सानूं स्हेई आवा करदे न, उं'दा बी मता मता सुआगत ऐ। ते तुस कोशिश करो जे फटाफट जेह्ड़ा ऐ, अगले सवाल दा जेह्ड़ा जवाब मिगी ऐ, ओह् कमैंट राहें देओ। ते ध्यान कन्नै सुनेओ, ठीक ऐ, कन्न लाइयै रक्खेओ स्पीकरै कन्नै। अगला डोगरी दा लफ्ज ऐ झिगड़ा। झिगड़ा कुसी आखदे? में अज्ज बैक टू बैक सवाल पुच्छना तुसें, बस जवाब दिंदे रौह्ना, ठीक ऐ। झिगड़ा। हाले धोड़ी मिगी जवाब निं आया। हां, अक्षित राजपूत जी ठीक ऐ, श्रुति शर्मा जी ठीक ऐ, स्मृति जी ठीक ऐ, बिमला शर्मा जी ठीक ऐ, ललिता शर्मा जी ठीक ऐ। हां, ते झिगड़ा दा मतलब होंदा कि थल्ले हो, नींदा हो, ठीक ऐ। हां, जां कोई थल्ले आह्ली चीज जां थल्ले बठाना कुसै गी जां थल्ले करना, आखना झिगड़ा कर, नीचे, बिल्कुल, ठीक ऐ। ते पंज जवाब जि'यां में तुसेंगी आखेआ हा कि ओह् में पढ़ने हे, ओह् में पढ़ी छोड़े दे न। ते जेह्ड़े जवाब हून बी आवा दे न, उं'दा बी मता मता सुआगत ऐ। ते अगला सवाल बैक टू बैक जेह्ड़ा ऐ, ओह् आवा करदा ऐ। तुसें कुतै जाना निं ऐ। जे तुसेंगी लग्गा दा ऐ कि सवाल जवाब वाकई तुसेंगी जेह्ड़ा ऐ, ओह् पसंद आवा दे न और इस कन्नै साढ़ी डोगरी बी मां बोली प्रमोट होग, ते वीडियो गी जरूर शेयर करेओ। ते अगला सवाल में तुसेंगी डोगरी आह्ला पुच्छन लगा, रेडा। रेडा। पूरा निं बोलगा क्योंकि ओह् पूरे कन्नै मतलब गै पता लग्गी जाना। खाल्ली रेडा वर्ड में यूज कीता, ओह् तुसें मिगी रेडा वर्ड दा मतलब सनाना ऐ। ते भारती अंगुराना जी बिल्कुल स्हेई, अक्षित राजपूत होर ते अज्ज माशाअल्लाह केह् गल्ल ऐ, ते मतलब कि बार बार इं'दे बैक टू बैक सानूं स्हेई जवाब आवा दे न। चौहान रेखा जी, स्मृति जी, ओपी हैडशॉट, दीक्षा एंड शर्मा शगुन, ते बाकी आह्ले बी स्हेई जवाब आवा दे न। मतलब बी में मता मता धन्नवाद करना और मबारकबाद दिन्ना कि उं'दे बी स्हेई जवाब न, मगर पैह्ले पंज जवाब में पढ़ने न, ठीक ऐ। जि'यां अस स्कूलै दिक्खने आं, फर्स्ट, सैकंड, थर्ड दा क्रेज होंदा, बस फर्स्ट, सैकंड, थर्ड, ते में ते तुसेंगी पंज धोड़ी मौका दित्ते दा, first, second, third, fourth and fifth. ते झिगड़े दा मतलब, रेडा, रेडा दा मतलब होंदा पास आना, कोल आना, ठीक ऐ। ते चलो, अगला सवाल में तुसेंगी पुच्छना, डोगरी लफ्ज, अगला लफ्ज ऐ, फटाफट तुसें टाइप करने दी जेह्ड़ा ऐ ओह् त्यार होना ऐ, कुआलना। कुआलना कुसी आखदे न? फटाफट। में फिलहाल बलगा करना थुआढ़ा कुआलना। तरुण ठाकुर जी, मता मता धन्नवाद तुं'दा। ते जेह्ड़ा कुआलना दे जेह्ड़े जवाब साढ़े कोल आवा दे न, कोमल भगत होरें लिखेआ, बिल्कुल स्हेई। वासु जी, नेईं, स्हेई निं ऐ तुं'दा, स्पैलिंग शायद गड़बड़ होई गेई। शिवानी शर्मा जी ठीक ऐ, स्मृति जी ठीक ऐ, उसदे बाद इनफाइनाइट गेमर जी ठीक ऐ, विकास कुंडल जी ठीक ऐ, नीरज अंगुराल जी ठीक ऐ, अनु शर्मा जी ठीक ऐ। हां, कुआलना मतलब होंदा कि कुसै गी बुलाना, ठीक ऐ, जां हाल चाल पुच्छना, ठीक ऐ। ठीक ऐ, मेरे ख्याल च तुसेंगी पता लग्गी गै गेआ होना, ते हल्ले बी साढ़े कोल स्हेई जवाब आवा दे न। जेह्ड़े बी साढ़े भैन भ्राऽ असेंगी इस बेल्लै स्हेई जवाब देआ न, ते उं'दा बी मता मता धन्नवाद। ते कुआलने दा मतलब होंदा ऐ कुसै गी बुलाना जां फ्ही हाल चाल पुच्छना, जि'यां कोई बमार होई जंदा ऐ, "में आई उसी कुआलियै", है ना? ते चलो फ्ही अगला सवाल, बैक टू बैक, बिच कोई गैप निं आन देना असें। कैह्लूं, कैह्लूं कुसी आखदे न? उसदा जवाब फटाफट तुसें टाइप करना ऐ। बिल्कुल जी, स्कूल लग्गी गेदे न, तां करियै में बड़ा ज़्यादा बिजी होई गेदा ना, होर वीडियोज़ बी काफी देर दी नेईं बनाई पा दा। मगर हां, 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 कैह्लूं, कैह्लूं मतलब अक्षित राजपूत हुंदा बिल्कुल स्हेई जवाब, चौथा जवाब स्हेई ऐ तुं'दा। संजय चलोत्रा जी बिल्कुल स्हेई। इन्फाइनाइट गेमर जी स्हेई ऐ। ललिता शर्मा जी बिल्कुल स्हेई ऐ। नेईं, नेईं, किश उल्टा समझा दा, कैह्ली निं ऐ, एह् कैह्लू ऐ, कैह्लू। हां, मानसी ठाकुर जी बिल्कुल स्हेई ऐ, इन्फाइनाइट गेमर जी स्हेई ऐ, ठीक ऐ। ते कैह्लू दा मतलब होंदा कब, when, English च अगर आखचै ते वैन जां कब, ठीक ऐ, जां कुसलै, ठीक ऐ। ते चलो फ्ही अगला सवाल फटाफट तुं'दे कोल आने आह्ला, ठीक ऐ, मेरे मुंहा निकलने आह्ला, स्क्रीन पर ते निं आना, एह् कोई अमिताभ बच्चन दा शो निं ऐ, मगर फिर बी मेरी पूरी कोशिश ऐ जे में तुसेंगी पूरा इत्थै बिजी रक्खां। ते हून आई गेआ, पैह्लें हा कैह्लू ते हून ऐ तैह्लू। एह् दोनों आपे बिच्चें कज़न भ्राऽ न, कैह्लू तैह्लू, ठीक ऐ। ते कैह्लू दा मतलब कब होंदा ते तैह्लू दा केह् होंदा? संजय चलोत्रा जी बिल्कुल स्हेई। अक्षित राजपूत जी बिल्कुल, अक्षित राजपूत निं मनदा भ्राऽ मेरा अज्ज। तैह्लू, हां, मनीष दंदोत्रा जी बिल्कुल स्हेई। इन्फाइनाइट गेमर जी स्हेई ऐ, स्मृति जी बिल्कुल, अक्षित राजपूत जी बिल्कुल स्हेई ऐ, वरमैक्स गेमिंग जी। ते चलो जी, हून में तुसेंगी स्हेई जवाब सनाई ओड़ना। कैह्लू दा मतलब होंदा ऐ कब ते तैह्लू मतलब तब, ठीक ऐ। कैह्लू मीन्स वैन ते तैह्लू मीन्स then. दिक्खो, इंग्लिश च में तुसेंगी कन्नै कन्नै सनांदे जा दा, ठीक ऐ। डोगरी दे कन्नै कन्नै इंग्लिश बी तुसेंगी speaking course. Yeah, boys played very well and the pitch was so good. Yeah, umpire was my chacha sora and the pitch was so good. I have an urgent piece of work at home, so kindly grant me leave for one day. अच्छा, अगला सवाल तुं'दे लेई डोगरी एह् ऐ जे ताईं, ताईं कुसी आखदे न? ताईं। फिलहाल में दिक्खा ना थुआढ़ा, मिगी आंसर दा इंतजार रौंह्दा ऐ। ताईं संजय चलोत्रा जी बिल्कुल स्हेई, स्वर्णा देवी जी स्हेई ऐ, अनु शर्मा जी ठीक ऐ। ताईं, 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 हां, वासु मगोत्रा जी बिल्कुल स्हेई। हां जी, हां जी, हां जी, हां जी, हां जी। स्मृति जी बिल्कुल स्हेई। ते ताईं दा मतलब होंदा इधर, ठीक ऐ, नियर, ठीक ऐ। तां जि'यां कश्मीरी आखदे, "हते नियर गास, हते वाला your." अच्छा, ते ताईं दा मतलब होंदा इधर, ते तुआईं, एह् ते बड़ा सौखा ऐ, एह् ते तुसें सनाना चाहिदा, तुआईं। तुआईं, तुआईं, तुआईं। आएओ, तुआईं, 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 तुआईं। हां, स्मृति जी बिल्कुल स्हेई ऐ। इन्फाइनाइट गेमर जी बिल्कुल स्हेई। मिस्टर जाट जी बिल्कुल स्हेई। सचिन बंसोत्रा जी, हां जी, केशव शर्मा जी, अनु शर्मा जी। ते जि'यां कि ताईं होंदा इद्धर ते तुआईं होंदा उद्धर, ताईं तुआईं, ठीक ऐ। ते केईं बारी तुसें सुनेआ होना बोलदे भाई कि एह् केह् ताईं तुआईं घूमी जा दा जां ताईं तुआईं फिरी जा दा, फराटियां देई जा दा, ठीक ऐ। ते चलो जी, अगला जेह्ड़ा डोगरी दा लफ्ज ऐ, में तुसेंगी पुच्छना, त्रोइयै, त्रोइयै, त्रोइयै केह् मतलब होंदा? फटाफट स्क्रीन पर टाइप करो ते सनाओ, त्रोइयै। त्रोइयै, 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 त्रोइयै। हां, बिल्कुल जी, केशव शर्मा जी, एह् बी जवाब ऐ एह्दा। संजय चलोत्रा जी, बिल्कुल। सचिन बंसोत्रा जी, बिल्कुल, एह् बी जवाब स्हेई ऐ। जीएस गेमर जी ठीक ऐ, ललिता शर्मा जी ठीक ऐ, इन्फाइनाइट गेमर जी ठीक ऐ, सोनिया शर्मा जी ठीक ऐ, अक्षित राजपूत जी ठीक ऐ। ते दिक्खो जी, एह्दे इक ते मेरे कोल इत्थै जवाब एह्दा लिखे दा हा, त्रोइयै दा मतलब हा बाद में, मतलब बाद च। ते मतलब इक होर जवाब एह्दा होई गेआ जि'यां त्रोइयै दिक्ख, मतलब ध्यान कन्नै, ध्यान से, ठीक ऐ। ते ओह् बी इक जवाब होई सकदा हा, ठीक ऐ, ध्यान से जां फिर बाद में, त्रोइयै मीन्स बाद च। ठीक ऐ, ते मेरे ख्याल च हून तुसेंगी पता लग्गी गै गेआ होना। ते अगला डोगरी लफ्ज में तुसेंगी पुच्छना, चरोकने, चरोकने। हां जी विपिन जी, बिल्कुल स्हेई जवाब तुं'दा। जिं'दे में नांऽ नेईं लेई पाना, ओह् गुस्ताखी माफ ऐ, में पैह्ले पंज नांऽ जरूर लै दा। चरोकने। बिल्कुल जी, रिधिमा सरोज जी, बिल्कुल स्हेई जवाब। केशव शर्मा जी, सचिन बंसोत्रा जी, ललिता शर्मा जी, जै माता दी, रानी कलसी जी, बिल्कुल स्हेई ऐ। विपिन जी, तुसें स्पैलिंग थोह्ड़ा गलत करेआ, पर मतलब उ'ऐ। शिखा राजपूत जी, बिल्कुल स्हेई। पंकज शर्मा जी, बिल्कुल, हां। ते चरोकने दा मतलब होंदा कब से, मतलब बड़े चिरे दा। जि'यां कोई पुच्छै अगर ते भई एह् कम्म करी ओड़ेआ तूं, हां, में चरोकने दा करी ओड़े दा, ते मींस कब से। हां, हाल्ली बी मिगी स्हेई जवाब आवा दे न, ठीक ऐ, ते मगर में थोह्ड़ा जेहा पैह्ले पंज जवाब गै लैने हे, ठीक ऐ। उसदे बाद मेरे कोल लास्ट जवाब जेह्ड़ा ऐ, माड़ा। एह् ते बड़ा सौखा ऐ। माड़ा कुसी आखदे न? माड़ा, माड़ा, माड़ा। हां जी, रिधिमा सरोज जी, बिल्कुल स्हेई, बिल्कुल स्हेई, बिल्कुल स्हेई। ओह्दे बाद मंजीत जी, मंजीत जी, नेईं, एह् निं होई सकदा। नीलू प्रधान जी, बिल्कुल स्हेई। संजय चलोत्रा जी, बिल्कुल स्हेई। विपिन जी, नेईं, एह् ते तुसें शायद पराना दित्ता होआ। अनु शर्मा जी, बिल्कुल स्हेई। ललिता शर्मा जी, बिल्कुल स्हेई। शिखा राजपूत जी, बिल्कुल स्हेई। ते पंकज शर्मा जी, बिल्कुल स्हेई। माड़ा मतलब मेरा, ठीक ऐ, ते थुआढ़ा, थुआढ़ा। माड़ा ते होई गेआ मेरा, ते थुआढ़ा कुसी आखदे न? हां जी, हां जी, हां जी, हां जी, हां जी, जवाब आया मेरे कोल। पंकज शर्मा दा जवाब आया, बिल्कुल स्हेई ऐ जी। स्वर्णा देवी जी बिल्कुल स्हेई, खुशी शर्मा जी बिल्कुल स्हेई, नीलू प्रधान जी बिल्कुल स्हेई, नेहा जी बिल्कुल स्हेई, जीएस गेमर जी, भारती अंगुराना जी, राधिका सिद्धरा जी, योगेश सिंह जी ते it's your own world, Anu Sharma ji, Pankaj Sharma ji ते मते सारे जवाब साढ़े कोल आए न। ते माड़ा होई गेआ मेरा, थुआढ़ा होई गेआ मतलब तुं'दा जां तेरा, ठीक ऐ, मतलब दूए बंदे दा, है ना। His or हर लाई सकदे ओ तुस इंग्लिश बिच, ठीक ऐ। ते एह् हे किश डोगरी दे लफ्ज, तुस मिगी कमैंट करियै जरूर सनाएओ। तुस बाद च बी कमैंट करियै मिगी सनाई सकदे ओ कि एह् सैशन तुसें गी कनेहा लग्गेआ, वाकई तुसें इंजॉय कीता जां फिर नेईं। ते इ'यां गै डोगरी लफ्ज में लेइयै तुं'दे कोल, मुस्कान भगत जी, तुस जवाब देआ दे ओ, गुस्सा बी करा दे, मिगी लग्गा दा तुं'दा कमैंट में पढ़ेआ निं ऐ, मगर बड़े सारे कमैंट मेरे कोला रेही गे न, क्योंकि समें दी कमी कारण, क्योंकि अगला सवाल बी पुच्छना होंदा, ठीक ऐ। ते तुसें सारें गी साढ़ा प्यार ऐ, ठीक ऐ, और तुस बी सानूं बहुत ज़्यादा प्यार करदे ओ, और इ'यां गै अपना प्यार बनाए रक्खेओ। ते में इ'यां गै किश डोगरी दे नमें लफ्ज लेइयै बिच बिच तुं'दे कोल आंदे रौह्गा। फिलहाल वीडियो आस्तै तुसें गी वेट करना पौना, जि'यां कि तुसें गी पता ऐ, स्कूल खु'ल्ली गेदे न, इस बेल्लै पेपर दा दौर बी चला दा, इस बेल्लै मेरे उप्पर थोह्ड़ा ज़्यादा गै बर्डन ऐ, ठीक ऐ। स्कूल दी क्लासिस बी हैन और पेपर बी ऐ, हून पेपर चैकिंग चली दी। हून समझी लैओ कि भाई एह् 15-16 दिन जेह्ड़े न ओह् बिल्कुल बिजी रौह्ना ऐ कम्म थोह्ड़ा, मार्च 15 धोड़ी, ठीक ऐ, क्योंकि पेपर दा टाइम ऐ, रिजल्ट दा टाइम ऐ और इस बिच में बहुत ज़्यादा बिजी आं। फिर बी इस तरह दे कुछ डोगरी लफ्ज में लेइयै आंदे रौह्गा और अपनी मां बोली गी प्रमोट करने लेई कुछ ना कुछ जेह्ड़ा जरूर करदे रौह्गा और तुं'दा प्यार इ'यां गै सानूं मिलदा र'वै ते इ'यां गै खुश र'वो, हसदे बसदे र'वो ते भगवान तुं'दे माता पिता गी लम्मी उम्र देऐ। जै डुग्गर, जै मां डोगरी। कमैंट करियै जरूर सनाएओ ते कनेहा सैशन तुसेंगी लग्गेआ।